by SP Nitish. करे बाबा चढ़ाई द तू बरदी हिट है शरीर से पूरा सिलेक्शन दा कराई हो मजनुआ के बिहार पुलिस मजनुआ के बिहार पुलिस असुरा बाबा बनाई हो मजनुआ के बिहार पुलिस असुरा बाबा बनाई हो मजनुआ के बिहार सुबुद्धि के गो बाबा हकैयर मनवा बन के पुलिस दरोगा ड्यूटी करते कोनो थनवा जी करे बाबा चरण में सिर झुकाई हो मजनुआ के बिहार पुलिस मजनुआ के बिहार पुलिस असुदा बाबा बनाई हो मजनुआ के बिहार पुलिस असुदा बाबा बनाई हो मजनुआ के बिहार नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।